मंडल ब्लड जा रहा है देखिए मानव कथा प्रचार मंडल की स्थापना भगवान की प्रेरणा से लगभग आज से 22 वर्ष पहले हुई उसमें लक्ष्य उद्देश्य यही थे कि मानवता की सेवा किस तरह से की जाए मानव प्रेम मानव सद्भाव बढ़े उसके लिए आरंभ में श्री राम कथा योग आध्यात्मिक प्रवचन आयुर्वेद के द्वारा समाज में इसकी शुरुआत हुई आज से लगभग तीन वर्ष पहले हमारे मन में आया उसमें भी भगवत प्रेरणा ही रहती है कि रक्तदान जो है एक ऐसा प्रकल्प है जिससे मानवता को हम और बढ़ा सकते हैं कि किसी को भी इस तरह की आवश्यकता रहती है नशस्ती होती है तो वो ये नहीं देखता कि क्या जात पात है गोरा है काला है क्या है बस रक्त मिलना चाहिए और उस रोगी की जान बचनी चाहिए इस प्रकल्प से इस सोच से इस विचार से इस थॉट से हमने अपनी संस्था के कार्यों में इसको भी जोड़ा और उसी के अंतर्गत ये आज आठवां रक्तदान शिविर है कितने का सदस्य हैं सर आपके मंडल में हमारी संस्था में लगभग सौ के करीब सदस्य हैं लेकिन प्राय देखने में ये होता है कि एक्टिव लोगों की जो कार्य करने वाले हैं उनकी गिनती प्राय न्यून ही कम ही रहती है तो वर्तमान में हमारे 25-30 सदस्य जो है वो पूर्णता से एक्टिव हो कर के जे कार्य जो संस्था के हैं उनको कर रहे हैं कहाँ कहाँ कैंप लगा चुके है, हैं हाँ। जैसे आपके पूछने पर मैंने बताया कि कथा हमको करते हुए 22 वर्ष हो गए तो उसमें सैकड़ों राम कथा संस्था के द्वारा हो चुकी है निशुल्क उसमें जे कोई धन अर्जन करना कोई उद्देश्य नहीं है कि भारतीय संस्कृति के, के द्वारा बच्चों में संस्कार आए अपनी संस्कृति में जो महामानव आए पैदा हुए अवतरित हुए उनके साथ जुड़े और में अच्छे गुण आएँ और उसी तरह जो दूसरा प्रकल्प है हमारा योग का उसके अंतर्गत भी इन्हीं वर्षों में लगभग सौ से ऊपर के शिविर निशुल्क पूरे गुरुदासपुर ज़िले में कहाँ बम्याल कहाँ बटाला धारीवाल गांव कहनोवान साइड में इस तरह के कार्य हम कर चुके हैं और आध्यात्मिक प्रवचन भी स्कूलों में कॉलेजों में भिन्न भिन्न संस्थाओं में जैसे हमारे साथ भारत विकास परिषद के अध्यक्ष अशोक पुरी जी बैठे हैं इनकी संस्था के माध्यम से भी जो अनेकों तरह के कार्यक्रम आयोजित करते हैं और मुझ दास की आचार्य रमेश पराशर की सेवाएं उसमें लेते हैं सर ब्लड देना एक महादान है तो क्या क्या मैसेज देना चाहेंगे आप देखिए जैसे पहले भी कहा कि जब रक्त की आवश्यकता पड़ती है तो फिर कुछ नहीं देखा जाता रक्त मिलना चाहिए तो जो रक्त देने वाला होता है और रक्त लेने वाला होता है जब परस्पर आदान प्रदान होता है तो उनमें एक मानवीय प्रेम का संबंध मानवीय रिश्ता बन जाता है कहीं भी रास्ते में मिलते हैं कहीं अकस्मात उनका आपस में मिलन हो जाता है तो एक दू, दूसरे को देखकर प्रसन्न होते हैं परिवारों में परस्पर प्रेम बढ़ जाता है और जे एक समाज में एकता प्रेम शांति आनंद को बढ़ाने वाला कार्य है कितने तो समाज दान करेंगे लगभग जो संस्थाओं के माध्यम अध्यक्ष भारत परिषद और मानव धर्म कथा प्रचार मंडल के मिननेरे आज से इथे आठवें खंडन कैंप के बीच विश्वविद्यालय आए हैं ਕਾਫੀ ਮਾਤਰਾ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਡੇ ਡੋਨਰ ਇਥੇ ਪਹੁੰਚ ਚੁੱਕੇ ਆਂ। ਔਰ ਮੈਂ ਡੋਨਰਸ ਨੂੰ ਇਹ ਮੈਸੇਜ ਦੇਣਾ ਚਾਹਾਂਗਾ ਕਿ ਖੂਨਦਾਨ ਜਿਹੜਾ ਇੱਕ ਮਹਾਨ ਹੈ। ਇਹਨਾਂ ਸਿਧ ਨੂੰ ਕੋਈ ਫਰਕ ਨਹੀਂ ਪੈਂਦਾ। ਕਿਉਂਕਿ ਇੱਕ ਨੌਜਵਾਨ ਵਿਅਕਤੀ ਦੇ ਅੰਤਰੀਅਰ ਦੇ ਵਿੱਚ 4500 ਤੋਂ 5700 ਐਮਐਲ ਤੱਕ ਖੂਨ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਜਿਉਂ ਤੋਂ 350 ਗ੍ਰਾਮ ਅਸੀਂ ਦਾਨ ਕਰ ਦਈਏ ਤੇ ਸਾਡਾ ਫਰਕ ਨਹੀਂ ਸਾਨੂੰ ਪੈਂਦਾ। ਔਰ ਉਭਿਜੈਦਾਨ ਕਰਦੇ 350 ਗ੍ਰਾਮ ਉਹ ਸਾਡਾ 24 ਘੰਟੇ ਦੇ ਵਿੱਚ ਵਿੱਚ ਹੀ ਪੂਰਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ ਜੇ ਅਸੀਂ ਦਾਨ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਤੇ ਸਾਡੇ ਉਹ ਜਿਹੜੇ ਬਲੱਡ ਦੇ ਆਰਬੀਸੀ ਹੈਗੇ ਆ ਉਹ 4 ਮਹੀਨੇ ਬਾਅਦ ਆਟੋਮੈਟਿਕਲੀ ਖਤਮ ਹੋ ਜਾਂਦੇ ਗਏ ਆ ਉਹਨੇ ਬੈਠ ਰਹਾ ਹੈ ਉਹ ਦਾਨ ਕਰਕੇ ਤੇ ਆ ਕਿਸੇ ਲੋੜਵੰਦੀ ਜਾਨ ਬਚਾਈ ਜਾਵੇ ਸੋ ਸਾਡਾ ਇੱਕ ਯੂਨਟ ਖੂਨ ਕਿੰਨ ਬੰਦੇ ਦੀ ਜਾਨ ਬਚਾ ਸਕਦਾ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਕਿਸੇ ਨੂੰ ਆਰਬੀਸੀ ਦੀ ਜਰੂਰਤ ਪੈਂਦੀ ਹੈ ਕਿਸੇ ਨੂੰ ਪਲੇਟਲੈਟਸ ਦੀ ਜਰੂਰਤ ਪੈਂਦੀ ਹੈ ਗਿਆ ਕਿਸੇ ਨੂੰ ਪਲਾਜ਼ਮਾ ਦੀ ਜਰੂਰਤ ਪੈਂਦੀ ਹੈ ਗਿਆ ਸੋ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਸ਼ਾਬਾਸ਼ ਇਹਨਾਂ ਬੰਦੇ ਜਿਹੜੇ ਡੋਨਰ ਆਏ ਹੈਗੇ ਆ ਅੱਜ ਖੂਨ ਦੇਣ ਵਾਸ मैं बहुत बहुत बधाई देना चाहता धन्यवाद हाँ जी मैं डॉक्टर पूजा बी टी ओ सिविल होस्पिटल गुरदासपुर अच्छी इतने मानव धर्म सुसायटी वालों ब्लड डोनेशन कैंप लगाया गया है जो कि इन्ह का अठवं कैंप है हूँ तक टोटल पंद्रह यूनिट हो चुके हैं ਤੇ ਲੋਕੀ ਵੱਟ ਚੜ ਕੇ ਆ ਰਹੇ ਹਨ ਤੇ ਆਸ ਹੈ ਕਿ ਘੱਟੋ ਘੱਟ 30 35 ਯੂਨਿਟਸ ਹਨ ਉਹ ਕਲੈਕਸ਼ਨ ਕਰਕੇ ਦੇਣਗੇ ਜੋ ਮਾਨਵ ਧਰਮ ਵੱਲੋਂ ਇਹ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਇੱਕ ਆਜੂ ਪ੍ਰਾਲਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ ਲੋਕੀ ਜਿਹੜਾ ਖੂਨ ਦੇ ਕੇ ਇੱਕ ਬਹੁਤ ਹੀ ਹਿਊਮੈਨਿਟੀ ਦੀ ਹੈਲਪ ਕਰ ਰਹੇ ਹਨ ਵਰਤੁਵੱਟ ਸੜ ਕੋ ਜਿਹੜੇ ਥੈਲਸੀਮੀਆ ਹਿਮੋਫੀਲੀਆ ਦੇ ਬੱਚੇ ਆਉਂਦੇ ਹਨ ਕੋਈ ਏ ਐਨ ਸੀ ਕੇਸਿਸ ਹੁੰਦੇ ਹਨ ਆਪਰੇਸ਼ਨਸ ਐਕਸੀਡੈਂਟ ਕੇਸਿਸ ਸਾਰਿਆਂ ਦੀ ਬਹੁਤ ਹੀ ਹਲਪਨੀ ਸੋ ਮੈਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਇਹ ਸਕੈਮ ਦੇ ਜ਼ਰੀਏ ਇਹ ਮੈਸੇਜ ਇਹਨਾਂ ਚਾਹਾਂਗੀ ਕਿ ਸਾਰੇ ਵੱਚੜ ਕੇ ਅੱਗੇ ਆਣ ਤੇ ਇਹੋ ਜੇ ਉਪਰਾਲੇ ਕਰਦੇ ਰਹਿਣ ਥੈਂਕ ਯੂ ਦਾ ਨਾਮ ਨikhil gupta ਹੈ ਤੇ ਅੱਜ ਅਸੀਂ 8ਵਾਂ ਜਿਹੜਾ ਲਗਾ ਰਹੇ ਹਾਂ ਕੈਂਪ ਬਲੱਡ ਕੈਂਪ ਲਗਾ ਰਹੇ ਹਾਂ ਉਹ ਅਸੀਂ ਗੱਲ ਕੇ ਲਗਾ ਰਹੇ ਹਾਂ ਮਾਨਵ ਧਰਮ ਕਥਾ ਪ੍ਰਚਾਰ ਮੰਡਲ MIW ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ ਗੁਰਦਾਸਪੁਰ ਸੋਸਾਇਟੀ ਤੇ ਭਾਰਤੀ ਬਾਸ ਪਰਸ਼ਦ ਜਿਹੜੀ ਇਕੱਠੇ ਲਗਾ ਰਹੇ ਹਾਂ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਮੀਡੀਆ ਥਰੂ ਇਹੋ ਹੀ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਮੈਸੇਜ ਦਵਾਂਗਾ ਕਿ ਜਿਹੜਾ ਬਲੱਡ ਡੋਨੇਟ ਹੈ ਨਾ ਸਾਨੂੰ ਜਿਆਦਾ ਤੋਂ ਜਿਆਦਾ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਹਰ ਚੀਜ਼ ਕੋਈ ਚੀਜ਼ਾਂ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਪਰਚੇਸ ਕਰ ਸਕਦੇ ਆ ਬੜਾ ਬਲੱਡ ਪਰਚੇਸ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਔਰ ਇਹ ਇੰਪੋਰਟਸ ਨੂੰ ਹੀ ਪਤਾ ਜਿਹਨੂੰ ਜ਼ਰੂਰਤ ਪੈਂਦੀ ਆ ਔਰ ਇਹ ਆਮ ਨਹੀਂ ਮਿਲਦਾ ਔਰ ਇੱਕ ਬੋਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਬੰਦਾ ਔਰ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਚੈਨਲ ਥਰੂ ਇਹੋ ਮਾਧਿਅਮ ਜਿਹੜਾ ਆਪਣੇ ਸ਼ਹਿਰ ਵਾਸੀਆਂ ਦਾ ਬੜਾ ਸਹਾਯੋਗ ਵੀ ਮਿਲਦਾ ਸਾਡੇ ਕੋਲ ਬਹੁਤ ਡੋਨਰ ਵੀ ਆਏ ਹੋਏ ਨੇ ਔਰ ਮੈਂ ਇਹੋ ਮੈਸੇਜ ਦੇਣਾ ਚਾਹਾਂਗਾ ਕਿ ਬਲੱਡ ਜਿਹੜਾ ਨਾ ਹਰ 3 ਨਵੇਂ ਮਹੀਨੇ ਬਾਅਦ ਇੱਕ ਜਿਹੜਾ ਤੰਦਰੁਸਤ ਬੰਦੇ ਨੂੰ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਔਰ ਇਹਦੇ ਕੋਈ ਸਾਡੀ ਬੋਡੀ ਨੂੰ ਬੈਨੀਫਿਟ ਹੀ ਹੈ ਨੁਕਸਾਨ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੈ ਇਹ ਨਾਲ ਮੋਟਾਪਾ ਬੀਪੀ ਕੰਟਰੋਲ ਰੰਦਾ ਸਾਡਾ ਜਿਹੜਾ ਸਰੀਰ ਫਿੱਟ ਰਹਿੰਦਾ ਤੇ ਇਹ ਕੋਲੇਸਟ੍ਰੋਲ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਉਹ ਵੀ ਸਾਡਾ ਕੰਟਰੋਲ ਰੰਦਾ ਤੇ ਮੈਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਇਹ ਕਹਾਂਗਾ ਕਿ ਵਰਤਮਾਨ ਜਿਹੜਾ ਬਲੱਡ ਨੈਡ ਕੀਤਾ ਜਾਵੇ